राम राम जी सारा। इस नाटक को देख के मेरी माँ बहुत खुश हो रही है। बदनामी में क्या ल्यावै? या इतना तो काम करै, या तो सासू तो काट ले को ल्यावै, अर या चाह में चीनी पत्ती गेर दे, या चाह बना के, अर इन्हें बेरा कित घाल दी, या उड़ै गई ना, इन्हें दो चम्मच गेर दी। ये दो चम्मच गेर दी, वाह, सासू लागी थोबड़े थोबड़। रांडी, तन्नै अपनी बहू नै पूछ ले, मैं बता देता। सही बात है, मतलब छोटी बहू बड़ी बहू पर बुराई सारी बांधने के लिए। हाँ, दोनों सासू बहू बांध रही है। अब एक आदमी पर पिटवाण की सोच रही है। हाँ। ऐसे में ये बात हो रही है इनकी। हाँ, छोटी बहू बदमाश है। सब तो, कल इसके आदमी ने रुपये दे दिए, 1 लाख कितने थे, बोला, "नहीं ना देते, मैं मांगू जब दे दिए।" इन्हें ये देख, हर बात कर। हाँ। खोलिए, तो इस पर तो दबा ली। हाँ। भाई, मैं इतने दे गया था, इतनी बार में क्यों बूढ़ा भी बोला है, तो खिंड रही है। वो खिंड क्यों कर रहे थे, या खिंड आई थी। बस फिर घणी आन हुई, जब दूध सा बच गया, तो बहुत रुपये मन ने काटे। देख। नहीं, फिर बड़ी बहू बदनामी करने के लिए छोटी बहू कभी चाय पत्ती ज्यादा डाल दे, कभी चीनी ज्यादा डाल दे, कभी सासू काटड़ी खोल आवे। हैं? सासू काटड़ी खोल आवे, सुन गया। सासू काटड़ी खोल आवे। हाँ, फिर वो ना के कहे, "अरे, मीना, वो काटड़ा खोल गया।" अब बांध के आए, चाय काटी में। अरे, ओ, तू कुकर बांध के? ये क्या रखी थी दिमाग रख? देख, ये इसका तो, इसका भाई भी कह गया था, वो ले जाके तो कितना काम करे, और तू मैंने फोन कर करके बुलाया था, मैं ना हुई। इब वो गया है का भाई, ने बुलाया था। इब यार नी ठा के टोकनी पानी लिया, पी लेंगे। और ना ठा के पानी, क्यों, क्या खाई लिया? ये पियोगी तो तू भी पी लिए। सही बात है। हैं? ये थप्पड़ ठा रही है, ये तो न्यू सोचा धन जोड़ दे तू, और ये न्यू सोचा तो इन्हें बदनाम कर दो। मैं काल की देखण आ रही ना। सही, हरियाणवी मूवी पूरी समझ में आ जाए हम आपके कि छोटी बहू बड़ी बहू ना खामखा बदनाम करे। हाँ, और लोग तो कहवे, अक न्यू करा, वो फिर जाए, वो न्यू करे, तन्ने कैसे, ये नी बरस गया, और राम जी बरस गया, थोड़ी बहुत पूरे गाल का मेरी बहू। क्यों काटे तू? आप रोएंगे ससुरे, मोल का ल्यावेंगे, तर घर का ल्यावेंगे, तू क्या था, सब पता नहीं है। हाँ, बड्डी बहू तो काम कर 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 टूट गई। हाँ। और छोटी स्याणपत में चाल पड़ी। सासू बहू, वो तो काटड़े ने खोल आवे। अच्छा, छोटी बहू के साथ बड़ी सासू भी मिल गई। सही सासू, इसकी सगी सासू है, इसकी सगी ना है। अच्छा। ऐसे मतलब है। तो वो काटड़े ने खोल आवे या तो बांध जोड़ का आवे। ये तूने बताया, ये काटड़ा खोल बांध दिया, क्यों खोल लगाओ, ये काटड़े ने खोल आवे, और वो चूक जाएगा। फिर ये बोलिए, "ओ, काटड़ा क्यों करवा जाता है?" हाँ, फिर वो काटड़ा चूक जाएगा तो भैंस दूध कितना देगी? हाँ, हाँ, तो फिर वो न्यू कह, या फिर न्यू कह दे, जब चूक गया तो चूक गया, थैली लिया ये, थैली के तो बता दिया कि तू मूत पी ले ले। माँ, डायलॉग बढ़िया मारो हो आप। न्यू कह, "तू मूत पी लेना।" ना, तू खोल का है? अगली न्यार गेर है, गोबर गेर का, सारे काम हाँ, करे। सही बात है। क्यों स्याणपत खेलो बड़ी की गैल्या? काटड़ा, इसा क्यों काटड़ा हो गया, पखो ला गया। लेकर या तो ठीक बांध गावा। तो या जाकर है, अरे या, ये तो कितो आड़ा को आम करे जा, या खोल के ना अपना और कितो आड़ा हुआ। सही बात। तो मेरा वो काटड़ा खुल गया, वो काटड़ा खुल जाए, हाँ। खुल जाए, तू ना तो हो जाए। सही बात है। भाई, देखो, देखो, अगर भगवान से अगले काम करे से, तो उसको बदनाम नहीं करनी चाहिए। बदनाम नहीं करना चाहिए ना, सही बात है। नहीं, जब अगली काटड़ा ऐसा बांध आवे, खुल नहीं, कदे भी नहीं खुल है, और वो आप खोल आवे, खोल कर। हाँ, बड़ी बहू अगर शरीफ है तो छोटी ने या सास ने मिलकर पीछे नहीं पड़ती। आवे सासू। अच्छा। सासू तो खोल आवे, या काम करके राजी नहीं, एक बार चाय पानी ले आओगे, तू सुसरी क्यों ले आओ पानी, ये पियोगे तो तू भी पी लिए, हैं? पर न्यू ना होता ना माँ, मतलब अगर सारे कमीने हो जाएंगे तो फिर घर परिवार चलेगा कैसे? फिर वो तो करे सही, ये तो ना करती। हाँ, बाकी परिवार ने भी करना चाहिए, हैं? मिल के काम। अब तुम चार आदमी काटो तो मैं चार में पूरी में बांध दी। हैं, वो तो इतनी काम करे, और ये सासू बहू स्याणपत खेले। खेले, और इसे ने बदनाम करे। हाँ, बड़ी ने बदनाम करे। क्यों करे ये? हाँ, क्यों करे? सही बात है। नहीं, काटड़ा तुम रहेगा। क्यों खोल का हो? बेबे, खोल ले जाओ, तो भी बांध का हो, बेबे, काटड़े ने मारी तो कुछ करे, न्यू कह दी। हैं, ए मीना, वो तो कटड़ा टूट गया। इब कहानी बताते बताते आप गाली मत दे दियो हरियाणे की, ना मेरी सहेली न्यू कहेंगी, "तेरी सासू तो तगड़ी गाली दे है।" पर मैं आपके मुंह पर जचती है। रंडी क्या भाई खोल का आवे। फेर दी गाली। नहीं, देखो, बहू तो वा भी इसकी। वा भी इसकी। सही कहे, सास ने बहुआं में फर्क नहीं करना चाहिए कदे भी। काम करे। इतना काम करे, सारा तो बत्ती काम करे, सारा तो बत्ती लगन, और इसका बालक ना चिड़क ना, हैं? अरे ये तो मेरा ना तो क्या कहते दिमाग की तरह है। अरे तेरा दिमाग तो तेरे धोरै है, इसका भाई भी, ये बिन्नू का कर देखे या देख खेत में ताई, हैं? और देख चाह बना के लाई, चाह उस रंडी ने दो चम्मच और गेर दी। हाँ, उन्नै चाह बिगाड़न ताई दो चम्मच चीनी गेर दी, अक नमक गेर दिया। ना, नमक पहले दूसरी ने गेरा था। अच्छा। ये भी या चढ़ रही है, वो तो दूध जा रही है, ये भी या चढ़ रही है। अच्छा। क्यों ये वो चीनी घणी होगी तो मन्ने तो माँ आपकी एक्टिंग बहुत अच्छी लागे है। जब मर जाएगी ना, तो सब तै बत्ती तो मन्ने रोना पड़ेगा। मैं कहा, "इब कौन हंसावेगा, कित घर की रौनक चली गई।" पूरा कति समझा दे इतिहास। समझाओ तो ना, तो एक बात तू बता, तू काम करे है और मैं वो काम ना गलत कर दूँ, तो बदनामी तो तेरे पे आवे। सही बात है। मैं और ये बयान करने को, मैंने कहा, "बहन ना कि दिमाग तो ठीक से।" सही बात है। घर के खराब कर दे, घर का ही कोई साजिश करेगा तो वा के करेगी। सही बात है। वो दिमाग तो ठीक से, जब इन्हें चाह ठीक बना दी, चीनी ठीक दे दी, इसने वो अबे कहा के, अरे बहन की निकाल दी, वो आए कर, इतने सड़ दे दो चीनी की। हाँ। और वो पहले रुपये ये घर कर चला गया। बड़े जेठ ने अपनी बहू तो पैसे दिए कि ले भैया, 1.5 लाख रुपए रख ले। हाँ, मैं मांगू तो दे दिए। वो तो जो कहने चोकर धर के गई, इसने देखा है? हाँ। और उस साल में लको लिए। हाँ। वो का, और अपनी लाइन ले आई। भाई, एक आधी दुरानी भी इतनी चालाक आ जा, सारे घर ने खराब कर दे है। अच्छा, ले आई। हाँ। वो न मांग लिए। हाँ। वो लेके आई। या बोली, "मन्ने तो देख कुछ नहीं, जो कर तू देगा था, मैं नहीं देगी।" हाँ, मन्ने तो गड्डी छेड़ी नहीं। और उन्हें जब वो गड्डी देखी, तो कि 10 की भी बिखरी पाड़ी, 100-100 की खिंडी पाई। हाँ, हाँ, तो या धड़ में खड़ी जा, धड़ तो ये घोड़ा है, है ना? हाँ, देखो, घर का नाश करेगी लुगाई। लुगाई, और घरे बस, कहा करे, लुगाई अगर स्याणी और समझदार हो, तो सुई की उस तै भी बसा दे। नहीं, जब दूसरी तो इतनी समझदार हो, और उसने ये बदनाम करी, क्यों कर रही है बदनाम? भाई, उड़े धरे थे, धरे रहे, इन्हें की जरूरत थी? सही बात है। की जरूरत थी? वो राड ले काटड़े को ले आवे। वो काटड़े को ले आवे। सही बात है। अच्छा, वो दूसरी है, उसका छोरा ब्याह गया था, वो थोड़ी नंबर लेकर वारी ब्याही गई। ए, उसके तो बाल नहीं हुए। ए, वो दूसरी, दो हजार, दो नुए करा करा मां हरियाणे में, सही कहो आप कती। दो का आ रही है, दो सवा है। उड़े बतलाएंगे, वो या दूसरी पानी ले जाए, जिसकी दिखाई, उसकी गल है। ए, वो कत बालक नहीं है। वो तो नहीं, वो भी मर जाए, वो तो दूसरा है। हाँ, और वे पैसे भी सारे लको लिए, और जब पाछे नु बोली, एक मन्ने लकोए हैं, जिठानी ने बदनाम करण ताई। हाँ, हाँ। गलत बात है ना ये। क्यों काटे, क्यों काटे? क्यों काटे? फिर भी तो दिए। फिर भी तो दिए। दूसरा का लगे ले बैठे दे दे और फिर मैं दे काम को। हैं? इतनी बदनाम लुगाई क्यों से? इसका भाई 50 बात कह गया इसे। क्यों को आई ने? सही बात है। अरे भाई, अरे बुलाया भाई, अरे भाई मैं न्यू करूँ, मेरे तो काम ना होता, ना होता तो भाई क्यों ब्याही थी? सही बात। क्यों आई थी? कहते मेरी तो काम नहीं हो रहा, जब नहीं चाहे। बस क्यों ब्याही थी जब इतनी आल कसी थी तो? सही बात है वो। नहीं। और ना काम होता तो बड्डी ने क्यों बदनाम करे? तो उसने बदनाम क्यों करे, ठा करे, वह सासू टोकनी ने सब पर तार ले, तार ले तो तेरे चूतड़ा पलट देगी, फिर रोएगी। न्यू तो उसने कहा, तो फिर वो आई ना दूसरी, तो वो लागी गाल देगी कि सासू ने, रांडा के छोरे मर जा, हमारी बहू बदनाम करी, हमारी तो मैं देख आई, हमारी के तो बालक नहीं हो रहे, मेरा छोरा फांसी लेके मर दो रहा है, न्यू कसमा तू दूसरे के बेद के कोई वाह आया मैं, तो वहाँ बोली, और देखो उनके घर गाल दे दे वहाँ, तू देती तो वहाँ देती तो वहाँ, वहाँ क्यों जोई? वहाँ बोली, "बे, म्हारा गाल नहीं देगी तू किसो किसो को। अब बे, तू क्यों छो मारी है?" तो बोले, "आगे कोनी, तो तुमने कुछ नहीं करा के तो तू लागे के।" उससे भी वो ना एक कह दी। एक मेरी सासू ने यूं कही थी, हैं, जो वो फिर उनकी थी, बड़ा बड़ा थी। तो आज लुगाई आप पर बदनामी में आ जाए। हाँ, लुगाई आप पे बदनामी में आ जाए, सही बात है, सही बात। क्यों कही उसकी बहू दूसरे ब्याह रखी थी, तो ब्याह ही रख दे, तन्ने के तो कहा नहीं, ठीक हो गया। सही बात है, सही बात है। अगले ने ब्याह देख कर ले आए, तो तन्ने के जरूरत थी? सही बात है। बालक हो रे, बताइए। भाई माँ, अगर किसी फ्रेंड सर्कल को मेरी माँ की भाषा समझ में नहीं आती हो, तो मेरी माँ कहना चाह रही है कि दोनों जिठानी दुरानियां ना रल मिल के रहना चाहिए। सही है ना? हाँ। भाई, जो है थोड़ा घणा तो होण की तो या न्यू नहीं कहते कि तू मेरी बराबर करे। सही बात है। पर इतना कि आप तो वह और टोकना ले रही, इस तो और वह भी रोज ही हांडे, सासू भी। अरे, रोज तो मैं की अगली ना एक और देख रो। सही बात है। हाँ, बड्डी तो कर कर के मर गई, छोटी बदतमीज करे, फिर के फायदा? फिर जेठ देवराना सिखाओ, मेरी जेठानी का तो दिमाग, जेठानी का दिमाग तो ठीक से, पर तुम कोई ना, तुम भी, तुम लाओ कुछ तो। सही बात है। हैं? ये तू ये न्यू लगा ले, मैं तेरे गेला बदनामी करूँ तो बहुत अच्छी नहीं लगती। ना, सही बात है। औरत ही औरत की दुश्मन हो जाए है, औरत ही औरत ने दुश्मन नहीं होना चाहिए। आप न्यू कहना चाह रहे हो? हाँ। हाँ। ये दोनों से। सही बात है। भाई, इतना बदनामी नहीं कर, ये बात चाह बना दी, ठीक बन गई। सही बात है। क्योंकि इन पति हाँ, औरत ही औरत की दुश्मन नहीं होनी चाहिए। ना, चाय चीनी गेरी, वो चीनी भी बेकार होगी, और वो चाय भी चाय भी बेकार, किसी के मुंह भी ना लागी। अब गलत है। सही बात है। तो इतनी बदनाम, फिर बाद में ये लगे, उसने वो, उनका लोग छो मारा, तू कित लेगी, कित लेगी, वो तो बेचारे लोग है। अरे, या तो थोड़ा दे रही हूँ वोटां ने। क्यों लगो के लेगी, उड़े धरे थे, धरे रहने दे, आप वो कर रहे हैं, फिर भी तो लिए उनने। हाँ, वो जब लिए माँ बड्डी हार के रो के न्यू बोली, "ठीक है भाई, मैं घर ते लिकड़ जाती हूँ, अगर मैं गलत हूँ तो रहो थम अड़े।" हाँ, हाँ। ठीक है। हाँ, तो फिर वो छोटी ने माफ़ी मांगी, "ना जीजी, तेरी गलती ना थी, गलती मेरी थी।" है ना, वही ना बात। हाँ, और जब वा छोटी फिर भी समझदारी ना दिखाती, तो कह देती, "जा, तू मेरी के लागे, तू तो मेरी जिठानी भी ना लागती।" जब किस्सा ही खत्म हो जाए, फिर उम्मीदें खत्म हो जाए। तो इसा, हाँ, अब आदमी है, कुछ दुरानी जिठानी है। सही बात है। वह काम बत्ती करे है या थोड़ा, वह सासू भी कितनी दुश्मन आई, वो कटड़े में खोल दे। अब मैं क्या था, रोटी खाऊंगी, मुंह, क्यों बैठ के मुंह वो छोटी ने सासू भी चढ़ा दी ना। हाँ, लोग इसका तो दिमाग कोन्या। हाँ। तो पढ़ी है तो वह मैं पढ़ी, पढ़ने वाला में दिमाग ज्यादा हो। ना, ना। पढ़ने वाला में तो वो, बिना पढ़ने वाला में बल्कि है ना माँ, बिना पढ़े वाले में तजुर्बा ज्यादा रवे घर गृहस्थी का, बिना पढ़े में तजुर्बा घणी रहे। और पढ़ी लिखी तो बल्कि घणी स्याणपत में। ये दोस्तों, सब तुम तो पढ़े भी हो, हैं? पढ़ी उड़ कर बावली, मैं काल की नहीं है, दुश्मन क्यों है? सही बात है, इतना दुश्मन ना होना चाहिए, इतना पाछा लागना ना चाहिए। औरत ही औरत की दुश्मन हो जा ना, फिर घर नहीं बसा करे। क्योंकि सासू भी इस की मेर ले। हाँ। वो काट लेना, रोज ले, वो खोल दे, क्यों खोल दे? सही बात है। खोल आवे, और अपना भाई, मेरी माँ कह रही है, जिठानी दुरानी ना रल मिल के रहना चाहिए, क्योंकि औरत से ही घर बसता है। आदमी सब औरत के ही कहे में चाले हैं। कोई गलती हो भी जा तो उसने आगे भूल कर आगे बढ़ना चाहिए, ना कि रिश्ते ख़त्म कर देने चाहिए। अरे वो बुढ़िया 70 साल की हो रही, उसने शर्म नहीं आवे, वो कटड़ा खोल कर नरवा था घेर में और कितो घूम आवे। फिर आए कहीं कहीं मिला, वो कटड़ा तो खुल गया। महीने के बाद बूढ़ा आवे, हैं? बिना के करे, जो तू खोल आई, खोल के तू तो और कितो घूम आई, आए कहीं नहीं, बता दी मिला था, कटड़ा तुम क्यों करवा जाता? कटड़ा में महीना ना तो क्यों कर, वापस तू थोड़ा बाहर ले तू। सही बात है। माँ ने गुस्सा आ गया, इन्हों का सुसरी घोड़ा की, औरत ही औरत की दुश्मन बन गई। ना, सासू बहू भी दुश्मन है। हाँ, सासू भी दुश्मन बन गई। क्यों दुश्मन क्यों? सही बात है, क्यों दुश्मन बने भाई? सास ने समझना। ये भी पीवे। हाँ, दूध ने तू भी पीवे, ये भी पीवे, फिर क्या था स्याणपत करो काटड़ा खोल खोल के। न्यू दिखाओ ना, इसने काम को नहीं आता। हाँ, न्यू दिखाओ, इन्हें काम को नहीं आता। हाँ, और जबकि वह काम कर कर के बावली हो रही। वही फिर उन्हें कह दी, "मेरा अपनी थैली तो पी लिए।" मैं तो थैली किताब दे पी ना, मुँह, मूत पी ले, दर्द पी ले। माँ, डायलॉग अच्छा लगा, मूत पी ले। सही कह। तो लगे आपको है। तो भाई, मेरी माँ मस्त है, एक नंबर की है, बिल्कुल। मेरी माँ मस्त। दुश्मन आई अच्छी नहीं लगे। ना, तो मैं किसी की करया करती। सही बात है। ना मैंने किसी की करी। मेरे धोरे दुरानी जिठानी भी थी, सासू ननद भी थी। सही बात है। कदे नहीं करी। ना, ना, सही बात। मेरी या बहू थी, या भी छक्का बदमाश थी, मन्ने फेर भी वा उसकी भी ना करी। सही बात है। मन्ने कोई लकोड़ा जड़ो नहीं करी। सही बात है, सही बात है। भगवान देखे, न्यू कहा करे, दे बंदे से चक बंदा के मेरी आत्मा देगी। मेरी आत्मा देगी। ना, ना, सही कहो, सही कहो, बिल्कुल सही कहो। इनकी तो आत्मा दुखी हो रही, अरे इसने दुखी कर रही। हाँ। झोटे कितनी देर ले रही, पानी ना लिया, मारता पानी ले आए ना। भाई, मेरी माँ कह रही है, हम तो अपने दुरानी जिठानी बहुत अच्छे से रहते थे, और आजकल क्यां ने भी यो शिक्षा देना चाह रही है, अक भाई, मिलजुल कर रहना चाहिए। नहीं, काम होता तो दुश्मनाई नहीं लानी चाहिए। दुश्मनाई नहीं लगानी चाहिए, सही बात है। नहीं कर, काम नहीं करते तो अगली की आत्मा का न्योरा भी काम नहीं करया। बस। हैं? और तुम चोरी भी करो और फिर उसकी जगह दुश्मनाई भी लगाओ। दुश्मनाई भी लगाओ, बैर भी बांधो। अक नहीं? हाँ। अगली काम करे, दुखी हुए। सही बात है। बहुत, बहुत जमाना खराब है। बहुत जमाना खराब आ गया भाई। मेरे तो आमा चाहे हो ना तो मैं इसका फेड़ फेड़ मारूं। और चूतिया पकड़ के ल्या, कितो काटड़ा, पकड़ काटड़े पहले तो। हाँ, सही बात है। तो काटड़े में तू बांध दी, तू बांध सुधरी, तू बांध दी। तो मैं बंधवाऊं। जिब्बे तो आपके ही हरियाणे में की फिल्म समझ में आवे है। मन मन में फिर गाली बकगी, फिर गाली बकगी माँ। कुटिया है, कुटिया है। तो भाई सभी, छोटी ने जिठानी की कदर करनी चाहिए और जिठानी ने छोटी बहन समझ के उसको। तो इसने तो भतेरी करी। चाह भी, इका भाई आया, या तो वो बैठी, अरे नानके का भाई की चाह दी, राजी खुशी की बूझी, हैं? इका भाई ने भी न्यू कही के देख मीना, यो तो, या तो इन खेत में आई, हैं? और देख आते ही ना चाह बना, तो कोई ना ही। हाँ। या बोली कि ना, बस ससुराल की ना बोली। हाँ, सही बात है। अरे माँ, इब तो ऐसा जमाना आ रहा है कि बस बूझे मन्ना, बस बोलना है बेकार है, सही कहो आप। एक बात नहीं तो अगली करो मत। करो मत, सही बात है। जो अगली ने कर दिया। इब तो माँ वो हाल है, मैं मेरा मियाँ, बाकी परिवार जाओ भाड़ में। मियाँ, मियाँ छोरी चोद ने भी सिखा ले हैं। हाँ, सही कह। उन्हें भी सिखा रहे। हाँ। अब जेठ जी, जेठानी का तो मेरा दिमाग रहा है। हाँ, सही। जेठ जी के करे। सही बात है। और जेठ जी के बेचारा तीन चार आदमी टुक्कर बोल रहे। ना, ना, सही कह, सही कह। वो भी बेचारा दुखी। कुटिया। एक आप और बताओ थे, नहीं, मैं भूल गई, कल एक हो थे, मेरे याद को ना। और यो यहाँ आके बैठ गया। और ये आ गई कोमल रानी। कोमल, क्या ले आई बेटा? गर्मी लग रही है। और ये देख तेरा इंतजार कर रहा है।